नेपाली सेना के 12 जिला स्थित श्री ज्वाला दल गण से एक दिने सामुदायिक विपद प्रतिकार्य तालिम सम्पन्न कैले बाटे। विपद के समय में खोज तथा उद्धार कैसे कल जाई कह के संदेश देवेला पचरौता नगर पालिका 4 बेलदारी में उक्त तालिम के आयोजना कल गई बाटे। कार्यक्रम में नदी में खोज तथा उद्धार, बाढ़, गैस सिलेंडर, आगलगी के अभ्यास कल गई। श्री ज्वाला दल गण के टोली प्रमुख मदन कार की जानकारी दिले बानी। भूस्खलन आ आगलगी के कारण ऐसे ही बाढ़ के बेरिया नेपाली सेना से उद्धार तथा प्रतिकार्य में कैसे खटेला कह के नमूना भी दिखावल गई रहे। कार्यक्रम में वार्ड नंबर 5 के वार्डाध्यक्ष लक्ष्मी यादव, वार्ड नंबर 4 के कार्यवाहक वार्डाध्यक्ष अखिलेश यादव, स्थानीय नेता सुरेश यादव, बीओपी बेलदारी प्रमुख राजकुमार झा, प्रहरी चौकी प्रमुख विनोद चौरसिया लगायत स्थानीय सबके उल्लेखनीय सहभागिता रहल रहे। अविरल वर्षा के बाद आयल बाढ़ी आ पैढ़ों में पड़ के आसिन 11 गते से अभी तक मृत्यु होए वाला के संख्या 193 पुगल बाटे। नेपाल प्रहरी के अनुसार अभी भी 31 जना बेपता रहल बाटे। ऐसा ही घायते के संख्या 96 रहल बा त 3705 जना से बेसी आदमी के उद्धार भइल बाटे। प्रहरी के अनुसार अविरल वर्षा के कारण विभिन्न स्थान सब में बाढ़ी आ पैढ़ों के कारण सड़क अवरुद्ध रहल आ प्रहरी परिचालन होके सड़क खुलावे के प्रयास हो रहल बाटे। दूरी यात्रा पर निकले से पहले नजीक के या संबंधित जिला प्रहरी कार्यालय में संपर्क करेला प्रहरी अनुरोध समेत कैले बाटे। सर्लाही के रामनगर गांव पालिका 2 इनरवा स्थित धान के खेत में एक 4 वर्षीय बालक के लाश से मिलल बाटे। जिला के दक्षिण पश्चिम क्षेत्र में पड़े वाला रामनगर गांव पालिका 2 इनरवा के राम ध्यान राय के 4 वर्षीय बेटा तेजस्वी यादव के लाश धान के खेत में मिलल बाटे। बालक काल संझिया 7:30 बजे घर से भुलाइल रहने। उनकरा अबेर तक परिवारजन से खोजी कैला पर भी मिले सकल ना रहे। लड़का के लाश आज मात्र धान के खेत में मिलल प्रहरी नायब परीक्षक दीपक श्रेष्ठ जानकारी दिले बानी। उनका अनुसार घर के 500 मीटर के दूरी में धान के खेत में बालक के लाश मिलल बाटे। बालक के लाश पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल मलौआ में पहुंचावल गइल बा। बालक के संभावित मृत्यु न भइला घटना के शंकास्पद देखल गइला में अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी देले बाटे। आज से काठमांडू से विभिन्न जिला के लागी छूटे वाला सार्वजनिक सवारी सब संचालन होके वाला भेल बाटे। बस सब के टिकट बेचला के बाद नया बस पार्क में अभी काठमांडू से विभिन्न जिला में जाए वाला यात्रु सब के भीड़ बढ़ल बाटे। सार्वजनिक सवारी न चलला से राजधानी के दशई के कारण सैकड़ों यात्रु अल्पत्र में रहल बाटे। नया बस पार्क व्यवस्थापन कर रहल लहोद से बहुउद्देशीय प्रणाली के व्यवस्थापक पंकज मल के अनुसार अर्निको राजमार्ग होके जाए वाला दोलखा रामेछाप, सिंधुली, सिंधु पाल चौक, काभ्रे लगायत के बाहेक अन्य सभी जिला के लागी छूटे वाला बस सार्वजनिक प्रभावित घर परिवार सबके राहत देवेला नेपाल सरकार के व्यवसायी सब 5 दिन के प्रदेश आ स्थानीय तह मार्फत अस्थायी आवास निर्माण आ खदान के लागी राहत देवेला निर्णय कैले बाटे। वैसे ही बाढ़ी पैढ़ों के कारण अवरुद्ध राजमार्ग यथाशीघ्र खोल के आवागमन सहज बनावेला भौतिक पूर्वाधार मंत्रालय काम करी आ नेपाली सेना के प्राविधिक सहयोग में आवश्यक ठाउँ में बेल बिजर राखे के निर्णय भी सचिव बैठक कैले बानी। वैसे ही काठमांडू से पूर्वी नेपाल के जोड़े वाला बीपी राजमार्ग संचालन में न आयला तक वैकल्पिक रूट पहचान करके सार्वजनिक करेला निर्णय भी कैले बाटे। पश्चिम नवलपरासी में भंसार चोरा के लेवल 6 बोरा चीनी सहित 2 जने के सशस्त्र प्रहरी नियंत्रण में ले बाटे। बर्दघाट नगर पालिका 2 चीसा पानी में भैरवा से काठमांडू जा रहल ना 8 ख 1476 नंबर के ट्रक खानतलाशी कैला पर अवैध सामान बरामद भइल बाटे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल 26 नंबर गन के सशस्त्र प्रहरी परीक्षक प्रकाश वागले के अनुसार बरामद भइल सामान के बाजार मूल्य 68 लाख रुपया रहल बाटे। चीनी, मोबाइल के सामान सहित 7 प्रकार के सामान बरामद भइल बाटे। पकड़ाऊ कैल गेल व्यक्ति आ सामान के आवश्यक कार्रवाई के खातिर महेशपुर भंसार भेजल गइल बाटे। बिल बीजक में उल्लेख भइल से ज्यादा फर्क सामान लेवल गइल रहे। ई सामान कहाँ कैसे जात रहे कह के अनुसंधान हो रहल जानकारी प्राप्त भइल बाटे। बाढ़ी पैढ़ों से प्रभावित घर परिवार सब के राहत देवेला नेपाल सरकार के सचिव सब 5 दिन बराबर के तलब देवे वाला भेल बाटे। सोमवार के बैठल सचिव बैठक निजामती सेवा के विशिष्ट श्रेणी के पदाधिकारी 5 दिन के तलब प्रधानमंत्री दैवी प्रकोप उद्धार कोष में जमा करेला निर्णय कैले बाटे। आजो बैठल बैठक सड़क में अल्पत्र पड़ल यात्रु सबके भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय आ गृह मंत्रालय के समन्वय में गंतव्य में पेठावेला विपद पीड़ित सबके
प्रदेश आ स्थानीय तह मार्फत अस्थायी आवास निर्माण आ खदान के लागि राहत देवेला निर्णय कैले बाटे। वैसे ही बाढ़ी पहिरो के कारण अवरुद्ध राजमार्ग यथाशीघ्र खोल के आवागमन सहज बनावेला भौतिक पूर्वाधार मंत्रालय काम करी आ नेपाली सेना के प्राविधिक सहयोग में आवश्यक ठाउँ में बेल बिजर राखे के निर्णय भी सचिव बैठक कैले बानी। वैसे ही काठमाडौँ से पूर्वी नेपाल के जोड़े वाला बीपी राजमार्ग संचालन में न आयला तक वैकल्पिक रूट पहचान करके सार्वजनिक करेला निर्णय भी कैले बाटे। सर्लाही के लालबंदी नगर पालिका 17 घर भइल मकवानपुर के सिचनेरी में रहल एन्फा एकेडमी अभ्यासरत 13 वर्षीय प्रशिक्षार्थी आदित्य बलम्पा के राज्य से हत्या कैल कहत रानीगंज में प्रदर्शन भइल बाटे। मकवानपुर के इंद्र सरोवर गांव पालिका सिचनेरी में गत 12 गते गईल बाढ़ में परके आदित्य सहित 6 जने की मृत्यु भइल रहे। मकवानपुर के सिचनेरी में मापदंड पूर्वाधार ही ना भइल जगह में एन्फा से प्रशिक्षण दिलावल गईल। प्रशिक्षार्थी सबके कौनो रिकॉर्ड न राखल लगायत के आरोप लगावत लालबंदी 17 रानीगंज के स्थानीय आ परिवार जन प्रदर्शन कैले बाटे। एन्फा के व्यवस्था पक्ष कमजोर रहल, उपयुक्त स्थान में प्रशिक्षार्थी खिलाड़ी के न राखल, 25 जने राखे के जगह में 40 जने से ज्यादा राखला के कारण ई दुर्घटना भइले सहयोग के संख्या में सहभागी प्रदर्शनकारी सब आरोप लगैले बाटे। ऐसे ही निःशुल्क अभ्यास करावेला कह के प्रशिक्षार्थी सब के ले गैला पर भी शुरू से ही एन्फा के कुछ कर्मचारी सब रकम वसूले के भी प्रदर्शन में सहभागी लोग आरोप लगैले बाटे। आदित्य के लाश काठमांडू स्थित शिक्षण अस्पताल महाराजगंज में रखल गई बाटे। परिवारजन लाश बुझे के मानल नइखे। उ लोग एन्फा के व्यवस्थापकीय कमजोरी के कारण अपन बच्चा के मृत्यु भइल आ बाढ़ से भी दुर्घटना भइल दोषी के काड़ा से काड़ा कार्रवाई के मांग कैले बाटे लोग। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संयुक्त राष्ट्र संघ के 79 महासभा में भाग लेके आज स्वदेश आयल बानी। महासभा में भाग लेवेला इहे आसिन 4 गते संयुक्त राज्य अमेरिका के न्यूयॉर्क गेल प्रधानमंत्री ओली महासभा के आसिन 10 गते संबोधन कैले रहनी। न्यूयॉर्क रहला के क्रम में प्रधानमंत्री ओली महासभा के साधारण बहस के उद्घाटन स्तर आ अमेरिका के राष्ट्रपति जो बाइडेन के द्वारा आयोजन कैल स्वागत समारोह में सहभागी भेल रहनी। उहाँ के अति कम विकसित देशहरू के सम्मेलन आ एंटीमाइक्रोबियल प्रतिरोध विषयक उच्च स्तरीय बैठक के संबोधन सहित विभिन्न कार्यक्रम में सहभागी भेल रहनी। प्रधानमंत्री ओली भ्रमण के क्रम में संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनियो गुटेरेस आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भी भेंट कैले रहनी। मध्य प्रदेश में बाढ़ के कारण मृत्यु होखला के संख्या 6 पुगल बाटे। मृत्यु होखला में एक बालिका समेत रहल बाड़ी। मृत्यु होखला में मोहती रौतहट के 2 तथा सप्तरिया सरलाही के 1 जने रहल बानी। बाढ़ से भाइला पर 2 जने बेपता बानी त 8 जने घायल भइल मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम के कार्यालय के प्रवक्ता एवं प्रहरी उपरीक्षक सुभाष चंद्र बोहरा जानकारी दिल बानी। बेपता होखला में सरलाई परसा के 1 जने रहल बानी। मधेश के 8 जिला में बाढ़ से 56 लाख के क्षति भइल बाटे। मृत्यु होखला में मोहतर के गौशाला नगर पालिका 8 के 16 वर्षीय रोहित शाह आ बर्दिवास नगर पालिका 11 के 21 वर्षीय मान बहादुर सिंह, सप्तरी के बलान बिहुल गाँव पालिका 4 घर भइल हाल राजविराज नगर पालिका 8 में रहत आयल 8 वर्षीय प्रिंस कुमार शाह, रौतहट के दुर्गा भगवती गाँव पालिका 4 के 37 वर्षीय राजकुमार मुखिया आ परोहा नगर पालिका 7 के 14 वर्षीय आशा कुमारी 7 तथा सरलाही के बला नगर पालिका 3 लक्ष्मीपुर के 12 वर्षीय अंकित ठाकुर हलवानी। ऐसा ही सरलाही के बागमती नगर पालिका 9 के 15 वर्षीय मुकेश महतो सोती नदी से बहिला पर बेपता भइल बानी। परसा में 1 के लड़की भी बेपता भइल बाड़ी। 8 जिला मध्य रौतहट में 3, सिराहा में 1, सरलाही में 1 तथा 12 में 3 जने घायल भइल प्रहरी प्रेक्षक बोहरा जानकारी दिल बानी। बाढ़ से मधेश के 96 परिवार के 4 से 88 जने विस्थापित भइल बानी। बाढ़ में फसल 35 जने के उद्धार कइल गेल बाटे। कनाडा में हो रहल त्रिकोणात्मक T20 सीरीज क्रिकेट में ओमन के हरावत नेपाल के जीत भेल बाटे। किंग सिटी में आइतवार के रात में भेल खेल में नेपाल ओमन के 37 रन से हरैले बाटे। जीत के लागि 177 रन के लक्ष्य ओमन के मिलल रहे त ओमन 19.1 ओवर में सबै विकेट गुमा के 139 रन बना के ऑल आउट भे गेल रहनी।
ओमन के लागि शोएब खान 39 बॉल में सर्वाधिक 45 रन आ 12 बॉल में रफी उलाई 33 रन के योगदान कैले रहनी त फयाज बुटू 17 रन बनैले रहनी। वैसे ही नेपाल के लागि करण केसी 3 विकेट, कुशल भुर्तेल 2 विकेट आ संदीप लामिछाने, रिजन ढकाल, दीपेन्द्र सिंह एरी 1-1 विकेट लेले रहनी। टॉस हार के पहले बैटिंग कैले नेपाल निर्धारित 20 ओवर में 6 विकेट गवा के 176 रन बनैले रहनी। नेपाल के लागि गुलशन झा सर्वाधिक 40 रन बनैले रहनी। उहाँ 17 बॉल में 3 चौका आ 3 छक्का प्रहार करैत 40 रन बनैले रहनी। वैसे ही कुशल मल 30 रन, असीफ शेख आ अनिल शाह 27 रन, कुशल भुर्तेल 20 रन आ एरी 18 रन बनैले रहनी। त कप्तान रोहित पौडेल मात्र 2 रन बना के आउट भेल रहनी। नेपाल के तीसरका खेल मंगलवार के कनाडा के संगे आ चौथा खेल में बुधवार फेरू ओमन के साथ होके वाला भेल बाटे। ललितपुर नखो नदी में बह रहल 2 जने के सकुशल उद्धार कैल काभरे के चनिक लाल तमांग के बागमती प्रदेश सरकार 1.5 लाख नगद सहित सम्मान करे वाला भइल बाटे। मुख्यमंत्री बहादुर सिंह लामा से चनिक के साहसी के काम से 2 जने के जान बचल कहत प्रदेश सरकार सम्मान करेला लागल जानकारी दिल बानी। काभरे के तेमाल गांवपालिका 9 चोकटार के तमांग गत शनिचर के नखो नदी में बह रहल रौतहट के राजू शाही के बेटी 6 वर्षीय मेघना शाह आ राजू के भाई 22 वर्षीय राज शाह के उद्धार कैले रहनी। तमांग के टेलीफोन मार्फत साहसी के काम के खातिर धन्यवाद दिहल भी मुख्यमंत्री लामा बतैले बानी। सीधा कुरा नामक ऑनलाइन तथा यूट्यूब चैनल के संचालक युवराज कड़ेल आ कार्यकारी संपादक नवीन ढुंगाना कारागार चलान भइल बानी। सर्वोच्च अदालत से 3 महीना कैद सजाए सुनेले बाद दोनों जने जगन्नाथ देवल कारागार चलान भइल बानी। सर्वोच्च के 9 न्यायाधीश संलग्न बृहत्तपूर्ण इजलास से काल निर्णय सुनावत विवादित ऑडियो रिकॉर्ड करे के राजकुमार तिमिलसेना के 6 महीना कैद सजाए तोकले बाटे। कड़ेल आ ढुंगाना के 3 महीना कैद सजाए सुनेले बाटे, लेकिन माफी मांगला पर 7 दिन मात्र कैद बैठे के पड़ी। सीधा कुरा.com से 5,000 रुपया तीरे के भी जरिमाना तोकल गइल बाटे। दुर्गा परसाई विरुद्ध साइबर अपराध कैल आरोप में जिला अदालत काठमांडू में 2 साइबर अपराध के मुद्दा दायर भइल बाटे। साइबर ब्यूरो के अनुसंधान प्रतिवेदन के आधार में सरकारी वकील के कार्यालय जिला अदालत काठमांडू में 2 मुद्दा दायर भइल जनले बाटे। जिला सरकारी वकील कार्यालय के प्रमुख संदेश श्रेष्ठ के अनुसार सामाजिक संजाल में एक महिला के चरित्र हत्या कैल आरोप में 1 मुद्दा दायर भइल बाटे। सामाजिक संजाल मार्फत चरित्र हत्या संगे संबंधित दोसर मुद्दा भी दर्ता भइल बाटे। गत 6 आश्विन में भक्तपुर से पकड़ाऊ पड़ल परसाई हिरासत में पड़ला बाद बीमार भइल कहत अस्पताल में बानी। अभियोग में उनका ऊपर अधिकतम अर्थात 5 वर्ष कैद आ 1 लाख रुपया जरिमाना के मांग कैल गेल बाटे।